राम राम जी सारया नै। और जी, कैसे हो आप? सब ठीक हो जी? सुबह के 5 बाज रहे थे, अब मैं धार धूर काढ़ ल्याई थी और अब मैंने चाय टेक राखी थी। इसके पापा चाय की बाट देखें थे, क्योंकि अभी आए थे ड्यूटी पे तै, और फिर आने के बाद 1 घंटा सो जाऊँगे चाय पी के। और मेरी चाय बन गई थी, चाय पीवांगे बैठ के आराम तै। और अभी ये बोल्या कि मेरा फ़ोन चार्जिंग पर ला दे, कि फ़ोन में बैटरी नहीं रह रही थी, क्योंकि कंपनी में तो फ़ोन आए जा इसके पास, मतलब एक 5-5 मिनट में आए जा हैं, कभी किसी का कभी किसी का, तो बैटरी बोल जाओ इसके फ़ोन की। तो चार्जिंग पर लाऊँ हूँ मैं इसके फ़ोन ने। और अब बैठ के थोड़ी देर चाय पीवांगे और कुछ कोई बात होगी तो वो बात करांगे, बतलाऊंगी थोड़ी हाण बैठ के। दिन में कोई काम हो तो, कोई नहीं हो या कुछ एक्स्ट्रा बात हो तो सारी बतला लिया रहना बैठ बोल के अपने दोनों जने। कोई और काम लिकड़या हो तो वो भी सारा सोच समझ के अपने बैठ कर अपना आराम तै बतला लें। और ये समीर अपने पापा के पास बैठा था, सुबह 5:30 बजे उठाया था हमने ये चाय पी के, और ये अपनी कुछ बातें बता रहा था अपने पापा तै, स्टेडियम में के हुआ है और स्कूल में के होया करे पढ़ाई। और थोड़ा इसके हाथ में भी थोड़ा दर्द सा था, तो इसका पापा इसने समझाण लाग रहा था। इसका दर्द हो जाए कई बार खेलते आणा, गुड़ाई करा है ना कई बार, खेला था तो थोड़ा रोने लग गया यो कि पापा गूठे में दर्द ज़्यादा हो रहा है। तो उसका पापा समझाण लाग रहा था इसने, बेटा दर्द दर्द नहीं होया करे खेलती आणा, अपना खेलेगा तो चोट भी लागेंगी और भाई हाथ पाँ का भी के में दिक्कत भी होवेगी, तो हार नहीं मान्या करे किसी चीज़ की भी। और फिर इसका पापा बोला कि भाई तेरी दवाई ल्या दूंगा, और वा दवाई ला लिए, गोली ले तो गोली ले लिए, आराम हो जाओगा तेरा, ठीक है ना भाई। और ये है ना, तू अपने दौड़ मार आइए और ठीक हो जाएगा, हिम्मत मत हारया कर तू। और बेबे के गेल पढ़या कर बैठ के, पढ़ाई करेगा तो थोड़ा वही आगे खेला में भी कामयाब जब होगा, जब पढ़ाई करेगा तू, वो तो कामयाब होगा नहीं, ठीक है ना। और रोया नहीं करे, दर्द दर्द नहीं होया करे गाभरू बालका का। बहुत सी बात बताई उसने के पापा ने, और फिर वो समीर खड़ा हो गया, चला गया। और समीर के चने भी रखे थे कटोरी में, वो चने लेकर जाया करे थोड़े, सुबह जाया करे ना दौड़ मारण, तो चने ले जाया करे। और इसका पापा भी अब सोवेगा 1 घंटे ती, फिर उठाना है, वो ड्यूटी पर जाओगा। तो अभी सुबह का देखो टाइम ये हंसिका बिस्कुट खा रही दूध के साथ है। आए, स्कूल की तैयारी नहीं करनी बे? और टीवी चल रहा है गेल की गेल, है ना, लेट नहीं होगी फिर? 9 बजे आओगी फिर, तकाजा कर ले बे, ठीक सै ना। वो भाई का बिस्कुट धर दिए रे। देखो बे, यो समीर भी आ लिया है बे, दौड़ मार के यो दूध पीऊगा और फिर स्कूल की तैयारी करेगा, करेगा ना भाई? हाय गाइस, क्या कर रहे हो? तू क्या करे है? बिस्कुट खाओ। दूध पीऊंगा। राम राम बे, 8 बाज रहे हैं बे, बालका की तैयारी कर दी है, के टिप्पन टापन घाल दिए हैं। और वे भी ये जो दूध के कासण है, चा चू पी थी, वे मांज कर जाएंगे वे भी भैंसा धोरै, गोबर गाबर गेरूंगी, पाथूंगी वे, फिर टाइम लाग जा है। और वे जो कल वीडियो एनिवर्सरी की गेरी थी ना इसमें, तो वे उसमें आधी काट राखी है, क्योंकि वे आदमी बहुत आ रहे थे, पर वे कोई आणा चाहवे, कोई नहीं आणा चाहवे। तो इसी खुशी में जब हमने केक काटा था, तो वो वीडियो दिखा नहीं राखी किसे ते भी। तो वे उसके लिए मैं सारी भाणा तै माफ़ी मांगू हूँ। और वे इस बात पे वे किसी की खुशी ना नो नहीं कर सकते। कोई चाहवे भी था वीडियो में आणा और कोई नहीं भी चाहवे था। तो वे इस मारे हमने वा वीडियो दिखाई नहीं किसे ते, काट दी फिर वा हमने, बनाई जरूर थी। तो फिर मना कर दिया, मखा भई वो वीडियो नहीं डालेंगे। ठीक है भाई, सारी बाहणां तै यही रिक्वेस्ट है भाई, इग्नोर कर दियो इस बात ने। जो है ना बेबे, वे गिफ्ट ल्याई थी ना मैं, वे मन्ने दे दिए थे अपनी सासू तै। अपनी ननद का भी दे दिया था और अपनी सासू का भी, और अपने ससुरे तै भी जूती परवा दी थी हमने। ठीक है भाई, वे दिखा नहीं राखी किसे तै भी। बेबे 10 बाज रहे हैं और 10 बजे वे रोटी खाई है हमने। नीचे का सारा काम करके आई थी ना, तो वे गरम गरम रोटी घाल ली थी। और कोई बोल रहा था ना परे ने, तो देखण चली गई। और बेबे सुना दो, दोपहर हो गया है और बेबे मैं दोपहर में लत्ते धोण लाग रही हूँ, 1 का टाइम हो रहा है और सारा काम निमट गया मेरा। ये स्कूल के हैं बाळकां के लत्ते, वे और धो दूँ बेबे, मैं धो के सुखा दूँ, कि वो आज दूसरी ड्रेस पहर के जा रहे हैं और वा काल फिर उन्हें तैयार हुई मिल जाएंगी वे ड्रेस जो आज धोऊंगी। शनिवार की ड्रेस और बुधवार की ड्रेस लागे है ना वा। और वे बच गई तो एक आधी चादर चूदर भी धोऊंगी सारी, मैली हो जाए हफ्ते 10 दिन में भी सारी, धो धा के धर दूंगी फिर। और वे इब ला रही हूँ मैं मशीन, इब लत्ते धोऊंगी, ना काढूंगी ना निचोड़ूंगी, इतने बाळक भी आ जाएंगे। और आड़ै मशीन ला रखी बाहर। देख लो भाई, पाछे का खेतां को हो रही है। ठीक है भाई, फिर मिलूंगी थारे तै थोड़ी देर में। देखो ये भाई हैं, समीर भी टीवी देखेगा, इसका पापा भी टीवी देखेगा। और अवनी तू भी देखेगी? अवनी तो लुक्का है। देख इसकी अंगाई, समीर की अंगाई देख एक बार। ना तो इसने लत्ते बदले। क्यों ना बदलता? क्या टाइम हो रहा है? टाइम भाई 3 बाज लिए हैं, 5 मिनट रह रही है। बस? लत्ते बदल ले। देर हो गई आने में भी। दे इसकी अंगाई, ये लत्ते बदल ले और रोटी खा ले। इतना अंशिका ना आई नहीं पाया, इतना मैं चाय बनाऊँ 3 बजे वाली। और बे किसी हो, ठीक हो सारी? हैं? ठीक करियो बेबे, ठीक है ना? अरे बेबे, आज 3 बजे वाली चाय बना रखी, पी लियो सारी जणी। फिर बेबे, फिर मैं संभाल काणी पड़े, लत्ते धो गए मेरे सारे। और बे मैं इब फ्री हो जाऊंगी, नीचे जाऊंगी, फिर ऊपर का काम करके अपना, फिर गोबर पानी का सांझ का फिर हो जाएगा। गोबर गेर के आऊंगी, पाथ के आऊंगी सांझ आला, और वे सांझ आली सैनी बे के आऊंगी, बाखर टेक के आऊंगी, उसमें भी बहुत टाइम लाग जाएगा। 4-5 बजे फिर ऊपर आऊंगी मैं, 2 घंटे लाग जाए नीचे काम करती हाँ। फिर अपना भी वही सांझ का खाने का टाइम हो जाए, रोटी बनानी है, सब्जी बनानी है, और वे फिर थोड़ा थोड़ा काम, कासण कुसण मांजने पड़ा है, मैं बीच का एक आधा उतारा है। अभी तुम देखती रहियो, एक आधा सांझ का काम और दिखाऊंगी तुमने। ठीक है, बाय। देखो भाई, सैनी बे दी हमने इसमें, खोर में सांझ आली, और वे सांझ का ही सारा काम तले का हो गया है मेरा। ये आड़ा ये बाछड़ू की सैनी धर दी, और ये कटिया की, ये सारे बाहर बंध रहे हैं, और वे परे न कच्चे में बंध रहे हैं। भैंस का पापा बैठा है, भैंसा धोरै, मैं देखा था झोटी ने, भूसे पत्थरे। वे ये ईंट पड़ी है, वे खेत हमारे पाछे में, गाम के सारा है, कति सारा। पाछे ने बिल्डिंग बन रही है, वे अपार्टमेंट हो रही है सारी। ये अपना नीचे का काम निपटा के भी फिर अपना ऊपर का काम हो जाएगा। धार धूर काढ ली सारी, या की सैनी सुनी भी एक ना फराम होगी। देखो भैया, बेबे आ रही है फिर मेरे धोरै। बैठे हैं, बतलावां हैं, मीटिंग चल रही म्हारी। बेबे के करां, 2 मिनट मेरा भी टाइम पास हो जाए एकली। हाँ। आजकल इसा टाइम आ रहा है, मन का माणस होता बूझ ले। हाँ। और ना तो बेबे पाछा हंसी उड़ावां हैं। ना, ये सारी बेबे भी तो अपनी है ना, जो देखने ये तो अपनी है, पर बहुत कुछ इसे आदमी हो जा बेबे। सही कह रहे आप बात। हाँ। दो घड़ी अपना बोल जा, बतला जा, राजी में। ये तो है ही बेबे। उड़े आ जा बे, जित अपना मन मिल है, इतना तो आया भी नहीं जाता। आजकल बे इसा टाइम आ रहा है। सोनिया, दो रहा तो कुछ खा ले, ना तो आजकल भाईचारा भी किसा हो रहा है। सही कह बे। चारा है तो भाईचारा है, ना भाईचारा भी कोन्या। हाँ। चाहे भूखा रहो, पहले इसे होया करते, भाई ने भाई का सहारा दिया करते, बेका पड़ जाया करते, काम आपस में बूझ भी लिया करते पहला तो बेबे। हाँ, इब कोन्या बूझते बे, दो रहा तो भाईचारा बूझा ना कोई किसे का ना बेबे। सही कह। थारे बरगियां का सहारा है, बलक ना बोलण बतलाण का। ये तो सही बेबे, हंसा बोला दो घड़ी, आना मन हा खुश हो जाए, है ना? या तो है ही सोनिया। और के लेके जाना, कुछ नहीं लेके जाना। और बेबे, मेरा देवर बैठा, लाडले लाडले देवर हम लेता है। और बता दे तू भी दो बात। मैं तो न्यू कहूँ, म्हारे काकी ने इसे बढ़िया देवर जामे म्हारे, पैदा करके दिए म्हारे ताईं। हाँ। हंसी मजाक वाले, इज्जत आबरू वाले, हम अरे बे, मतलब दिमाग भी, मतलब बढ़िया दिमाग का है, नू कोन्या भाई, ये पूछा है, है ना? सारी सोचा है, समझा है, सारी बातां ना कती। फ्रेश दिमाग का है ना, वो काम है। हाँ, कित उठे, बैठे, कित कोई मतलब नहीं, नू नहीं है भाई, तू कित बैठे, कित उठे है। बेबे, विश्वास है। जैती है। अपने पे विश्वास हो है जब तो तै, इब हमने देवरा पे, तो देवरा ने म्हारे पे है। हाँ, या बात तो सही है। इब हम बढ़िया हैं, तुम्हारे देवर बढ़िया हैं बेबे। मैं तो न्यू कहूँ, सारी न्यू मिलजुल कर रहा करो। हाँ। जुकर मैं अपनी दुरानियां गेल मिलजुल करूँ, जेठानियां गेल, और देवरां गेल्या, जेठां गेल्या। और बेबे, मने तो ना किस्सा तो दवेश नहीं, मने सब बराबर बेबे, और तम सब तो बाय दे। वो तो सही बेबे। हाँ? के ले जाना बेबे, दुनिया में तो एक मिनट का भरोसा कोन्या सोनिया। कोन्या बे, एक मिनट का भी कोन्या, माणस को ही आया है, वही रहे बस। तेरा कोट पर फूंक ले कट जाएगी। सही कह। आ गई थी बेबे धोरै, मान जुआए करे हम थोड़ी सी वार। सारा दिन का मूड खराब हो रहा था बेबे। भाई का दी बहुत ज्यादा मूड खराब। ना तो सही रहोगा। अबे बे, इसा मौका आया तो मेरा देवर भी पाया घरा। और फागण आ रहा है बेबे, मैं बेका जाएंगी भी इसने तुम देख के मेरे देवर ने। हाँ, खेलांगे, होली ने खेलांगे। हाँ, और होली खेलांगे बेबे, जब म्हारी होली फाग देखियो। कै दिन रह गए होली के? बेरा ना हो। 8-9 तारीख का बतावा है, 1 तारीख का वो बतावा है, बोड़े का व्रत। अच्छा, ए बेबे, सारी बरती रही हो, हम भी रहेंगे। अरे बेबे, अपने भोले ना मनावांगे। और के? बलिया नहीं मिले तो मेरे घर 20 दिन पछा ना। यो बाबा मस्तनाथ का तो केरा परसों परले दिन भर रहा था, भर रहा था नहीं? हाँ। कल का था, चौदस का। कल का ही मस्तनाथ का था, इस चौदस ने धोप लेना, फिर भीड़ घणी हो जाए। वो ना आठम नौ बेबे, म्हारा मेला देखना, यो 3 दिन का भरेगा जीजी। बाबा मस्तनाथ पे, और बोर वाला। खेड़ी में भी भरा है बेबे, न्यू मत मानियो, बोर, बोर भरा है। बोर मार खेड़ी में भरा बे। हाँ। दोनों जगह भरया कर, और बेली चढ़या कर बे म्हारी गुड़ की, गुड़ की बेली चढ़ाया कर हम। बड़का के बाल भी चढ़या कर ना उड़ा के। अब उड़ा ना। बहुत बेरी पर चढ़या कर ना। ना, वहाँ बेरी चढ़या कर बेबे। बेरी जाया कर बेबे, बेरी पर मानता हमारी आठम की। उड़े धोक मार कर आए, 6 महीने में जाया कर। बेबे, मत आए, भी चली जा करूं। आठम ने भी चले जा है, चांदनी वाली ने का टाइम हो गया है, ड्यूटी पर। मैं तो अपने देवर ने बेहूं बेबे। सब्जी के बनानी है रे? चटनी बना लिया, तरकाल वो चटनी बना रखी थी। चटनी टमाटर की? हाँ, टमाटर की। बेबे, हम तो देसी जाट सा, कुंडी सोटा बजावांगे सांझ के। सही कह है। अरे बेबे, तुमने भी खानी होता है, जियो बेबे। न्यारा है, मजा होगा बेबे, देसी जाटा का दे चटनी रोटी होया करे। हाँ। बेरा है के है, सारी हाणा एक साग साग खाए जाना, जी हाँ ना लागता, ना पेट ना भरता। वाह, ये तो अरे चटनी रोटी एक आधी बखा ले तो उसमें बढ़िया लागे है। ना और बेबे। तड़के के टाइम मिल जा चटनी रोटी रसीत, तो न्यारा ही स्वाद आ जा। हर बेबे, ए बेबे, दही हम मिल तो जा। आदत पड़ रहे हाँ, चटनी रोटी खान का, सारे ढाल का टाइम काट रहा का बाणे। हाँ बेबे, नू तो सही है बेबे, टाइम जो लिकड़ जा, वो ही बढ़िया रवा है। हाँ, न्यू कहा करा, जो बीत जा, वो ही बढ़िया बेबे। और शांति में रहना चाहिए हमेशा। लाड प्यार तो रहना चाहिए बाण, सब ने मिलजुल के। और बेबे, रोले राले में तो कोई ऐसी अच्छी बात ना होती। देख बेबे, सबके घरां में मैं तो हूँ इसी, मेरे बाणे का को कूड़े की हेल गेर जा ना, मैं तो जब भी लड़ा करूँ, बाणो मत घाल के। उल्टा और उसने बोल बाली का गेरा करूँ, ठा भर का हेल, और धूम मारूँ बाहर जाके बड्डा में। हाँ, अरे, तो उसकी भी बाट ना देखती हो, कूड़े आला आया करे? ना, ये मैं ना देखती बेबे, किस्से की। क्या था? ना बेबे, मैं तो भरूँ हेल, हाँ। और बेबे, बता मेरे गोडे चालण है। और अपनी बाहण मेरी बेबे न्यू मेरी गेल बतलाएंगी, प्यार करेंगी, तो बेबे मैं तो घणे साल जीऊंगी बेबे, मेरा मरण न कति जी नहीं करता। मरण न तो किस्से का भी ना करता। बेबे, मेरा तो मरण न कति नहीं जी करता। और सही है बेबे, न्यू है, टाइम पास हो जा, दो घड़ी हंस बोल ला बाहणा गेला। और बेबे, पां चालना हो तो मैं मेरी पां भी जा करूं। आ जियो बे, कोशिश की जिस बहाने साथ बनाना हो, माँ की तो चाले कै मेरी गेल चालियो बेबे। और पूरा पर्चा मिलैगा बेबे, देखियो तुम चाल कै मेरी गेल। और माँ का आशीर्वाद दिवा के ले आऊंगी। माता का तो बे मंदिर भगवान ने बढ़िया ये वो कर रख्या है। हाँ बेबे, अपने धर्म पर होगी, सब कुछ होगा। और माड़ी माड़ी बातां पर ना लड़्या करो। ए बेबे, मैं तो सबने न्यू समझाऊं सूं, ये मोरी मारी पर, पाणी पूणी पर, कूड़े काड़े पर लड़ैं बेबे, मेरे नै तो शर्म आया करे। सही कहे। मैं तो लड़्या नहीं करूँ बेबे। अर बेबे, जाड़ंगा को गेर जा तो मन्नै बुला लियो बे, हेल भर के मैं गेर आऊंगी, थारा रोला मिटणा चाहिए मेरी बाहणो। सही कहे बेबे, हाँ। बात भी। हाँ। और कुछ? देख बेबे, मैं इतनी दूर तै आई हूँ, रोड पार करके उरे। ए रंगीली बाहण म्हारी। अरे बेबे, स्पेशल बेबे, अपनी मैं वीडियो बनाण आई। हाँ। मन्नै शौक सै। सही कहे। मन्नै बाहणा का प्यार चाहिए बेबे। हाँ। भाई देखें, बाहण देखें, वे देवर देखें, जेठ देखें, सारयां तै। और मन्नै राम राम कर दे सारयां तै। सारयां तै राम राम बे, बाय। और मैं बाय भी करेगी तू, बाय भी करेगी। बाय। अरे बाय मत करे। आई तू अंग्रेजी बोलण लगी, तो तू बाय बुए जो तन्नै वदी मनाता कोन्या। एक आधी बे कहणा पड़ै है, मैं भी तो जमाने के चालूंगी। आ बेबे, तुम न्यू बताओ। इब जमाना इसा रहा है बेबे, एक आधी बात बेबे, मैं बीच का या भी। अरे बेबे, सूधे माणस का भी जमाना नहीं रह रहा है। बेबे, सूधे का तो कति ए कोन्या। और मैं तो बेबे भी घणी स्याणी कोन्या, मैं तो इसी हूँ, बाहणो बकाई में आ जाऊँ। नहीं, बेरा है, काम चलना चाहिए बे, और शांति में रह के अपना कोई दिक्कत नहीं है, ठीक है, काम चल जाना जब वो, तो लड़ाई तो एक का ना रह ले माणस, वो ही बढ़िया रहो। ए बेबे सोनिया, मैं तो न्यू कहूँ, एक चुप सोया ना रावे। और मैं तो न्यू कहूँ बेबे, जो माणस सांझ का पेट भर का सो जा है ना, सब तै बढ़िया, सब तै बढ़िया बात या, सब तै बड्डी बाहणो। और दुख सुख तै उतरा चढ़ाव तै जी न्यू आंते जांते रहा करें। सब तै बड्डा अमीर माणस वो होया करे बे, जिसकै भगवान हाथ पां दे रखे। हाँ। जो करके खा ले ना, वो होया करे सब तै बड्डा अमीर माणस। ये अमीर गरीब की ये कह तो दे हम, पर इसी कोई बात नहीं होती। भगवान ने हाथ पां दे दिए ना जिसकै, वो सब तै बड्डा अमीर माणस होया करे बेबे। मैं तो या ये बात मान्या करूँ। और बेबे, कोई भी न्यू मत मानो अक किसे तै द्वेष। हाँ। आदमी कुछ कह देता है, हाँ भाई, हाथ जोड़ लिया, अगले तै ठाडा मिल रहा था। हाँ। चलो भाई, मैं तो गरीब हूँ, मेरी गुंजाइश नहीं लड़ने की। सही कह रहे हो, यही होना चाहिए, और क्या है। रंगीलेपणा का फायदा ठा लो बेबे। हाँ, फायदा ठाओ बेबे। अरे, रंगीला होना चाहिए माणस ना कती है। मैं अपने देवरां गेल होली खेल्या करूँ, बहुत चक्का, इब के देखो झटका तुम। तुमने दिखाऊंगी बेबे। हाँ। आड़ै बगड़ में खेलण आओगी, हाँ। आड़ै आऊंगी वे स्पेशल खेलण। और मन्नै बहुत शौक है जीजी। ठीक है बेबे, तुमने वीडियो देखती रहा करो, और बेबे लाइक और सब्सक्राइब कर दियो, और बेबे सपोर्ट करियो भाण ने। मतलब आगे वीडियो बनाते रहांगे और दिखाते रहांगे। इसने करोगी कि मन्ने भी करोगी? नहीं, इसने भी करियो बेबे, मेरे धोरै आवे है, मेरी भाण है, रंगीली है। हंसी मजाक कर ज्या है, कह दी आवे है, पर सारी हाण आंती नहीं, रोज बुला लियूं मैं इसने, मखा आ ज्या कर, आ ज्या। बेबे आऊंगी, जिसा मौका ला मेरी, पर न्यू बताइयो आप। ड्यूटी करे बेबे, हाँ। ए बेबे, दिहाड़ी करण जा करूं। दिहाड़ी तो बे सब करा, हाँ, बेबे को कमाणिया ना तो माणिया ना, कमा लूंगी तो खा लूंगी, ना कोई ना बूझे बेबे। ना तो बैठी ला खा लेगी। बैठी ला खा लूंगी बेबे, भीतरी है। सारे ढाल रो के भी देख लिया बेबे, हंस के भी देख लिया। हंस के भी देख लिया, दुख भी पड़ लिया, कोई न्यू नहीं बूझण आया मन्ने। मेरी बेटी मरी थी बेबे दिवाली आले दिन, 15 साल की। बेबे दिवाली आवे जब मेरा जी जाणै है बेबे, एक हफ्ता पहले रोण लागू, कोई न्यू नी बूझण आवे, तू रोवे मन्या, तू के बणा ले, खा ले, चाहे मैं बेबे, मैंने सारे ढाल देख लिया। बात बे, अपने आपा मारे सुरग दिखे। सारे ढाल देख लिया बेबे, पर कोई बूझण नहीं आया बेबे। पाछली पछाड़ ना छाती में मुक्का मार के बेबे बैठ गई मखा। मन्ने बेबे इब न्यू बेरा पट्या, मेरे में दो हादसे होए, मेरी गेल्या घर आला मरया। अर बेबे बेटी गुजरी, जब मन्नै न्यू बेरा पट्या बे अपणा कुण है। टाइम सारी चीज कहवा दे, कहवा दे, सोनिया। अपणा तो बेबे वो है जो बखत पड़े पे काम हो, काम आवे। मैं तो उस तै बड्डा मानती नहीं, वो है अपणा हो है जो अपणा काम आवे। ठीक है। ना, ठीक है बेबे। हाँ। अर बेबे, मैं तो एक आधी माई बीच का बात उसी भी कह दिया करूँ हंसियां की। बेरा है, हंसता ही रहना चाहिए माणस नै। हाँ। दुख भी आए जा और सुख भी आए जा है। जो माणस दुख में भी सुख बना लेगा ना, वो सब तै बड्डा सुखी माणस होवे। इब देख लो बेबे, कितना ही दुखी हो माणस, पर सुखी वो होवे जो दुख में भी काट जाएगा ना और कति बढ़िया रहेगा। उस माणस की आज के टाइम में वैल्यू भी ना, तो वैल्यू कति नहीं आज के टाइम में। देख लो बेबे थारी बाण नै। ठीक है बे, सारी ढाल के माणस हो बे, अच्छे भी बे, भूंडे भी, पर बेबे अच्छापण बढ़कर रहना चाहिए सारे। मैं तो यही बात कहूँ। थोड़ी हाण का यो छोह है, अर छोह नै डाट लिया करो बे, किसे का छोह भी उठे ना तो छोह मत रखा यो तो बे 2 मिनट का हो है। ठीक है। कोई बात नहीं। मतलब रिश्ते नाते बनाओ और सुथरे ढाला रहो बेबे, हम तो यही बात कहवांगे सारी आता। ए बेबे, मेरे की ढाला इसका लिकड़ जाया करो, को के मैं कहता है। कति अगला दिन हो जाए, इसका तो कुछ होया ही कोना। हाँ, असर कोना इसका तो। असर ना होया नु का इसका तो। इसका कोना असर है। ठीक है बे। हाँ। अच्छा बेबे, सारियां नै राम राम। राम राम बेबे, काल फिर मिल लेंगे बेबे। मेरी भी राम राम बेबे, काल मिल लूंगी इस टाइम। हाँ।